मेरा सुसरा बने अकलमंद, बीच चौराहे पे बिठवा दिया मरने के लिए। ओ हरी भाई, देख, नाराज ना हो भाई। देख, तू ठीक कह रहा भाई, मेरे में दिमाग ना, तेरे में बहुत दिमाग है। पर नू तो बता, इतनी बढ़िया बढ़िया तरकीब कहाँ से आवे तेरे दिमाग में? अबे प्रैक्टिस है, practice. I want to do this is ढामा। अबे यहाँ भी डरा रहा सुसरे। जिस दिन से पुलिस में भर्ती हुआ हूँ ना भैया, उसी दिन से तरकीबें बना रिया हूँ। अबे काहे की तरकीब बना रहा बे? अबे काहे की? अपने बचने की। हैं? अपने बचने की कैसे? अब भी गलत खड़े हैं भैया हम। अबे अब भी कैसे गलत खड़े हैं? पूरे गांव से बाहर ले आया तू। ऐसा कर भैया, हाँ? पेड़ पे चढ़ ले। चल भाई चढ़। ओए, अबे सुन तो, ओ हरियो, ओ हरी। हाँ। अबे तू कहाँ गांव से बाहर ले आया हमें? हमारी ड्यूटी वहाँ लगी थी सेठ मनोहर घर पे। अबे सेठ जी की ऐसी की तैसी, सेठ जी ने क्या हमें रिश्वत दे दी है? और हाँ, हमारे बापूजी ने कहा है, बेटे जान है तो जहान है, हैं? और उसी दिन से मैंने ये बात गांठ बांध रखी है। जैसे हमारी जान बचा ली भगवान ने, ऐसे सेठ जी की भी बचा लेगा। क्यों? हैं? हैं? चढ़ा ले, ले, चढ़। पकड़, पकड़, पकड़। चढ़। अबे बहुत भारी है बे। अबे। अरे तू ही बता दे बेटा बबलू, अरे कहाँ छुपाऊं इन्हें? अरे कहाँ छुपाऊं, जगह ही ना मिल रही। अरे बापू, इतना बड़ा मकान पड़ा है, कहीं भी छुपा दो। अरे जब तै उस धामा की चिट्ठी आई है ना, छुपाता ही फिर रहा हूँ। अरे छुपाता ही फिर रहा हूँ, कहीं जगह ही ना मिल रही बढ़िया सी। अब तुत छुपाने की जरूरत नहीं है सेठ जी, हम आ चुके हैं। अजी तुम आ गए? अजी मैं तो तुम्हारा ही इंतजार कर रहा था। ये रे पैसे, ले जाओ पैसे, पर राजी खुशी जाओ जी, ले जाओ। पहले धामा तू बतला। अजी तुम धामा ना हो, धामा कहाँ है? धामा यहाँ है। अजी आप आ गए। अजी आपने यूं बढ़िया करा जी, आप आ गए। देखो जी देखो, मैं ये सारे पैसे लेके आप धोरै आने लग रहा था जी। अजी आपने यूं बढ़िया करा जी। सेठ, गिरगिट ना बने गिरगिट। तेरे जैसों की हर रग को पहचानता हूँ मैं। अजी मैं गिरगिट ना बनने का, मैं गिरगिट ना बनने का जी। जो तुम कहोगे मैं वही बन जाऊंगा। अजी सांप, कुत्ता, बिल्ली, जो कुछ कहोगे जी मैं वही बन जाऊंगा जी। सांप? हाँ, सांप ही तो है तू। न जाने कितने गरीबों को डस चुका है। अजी सांप ना, मैं तो गऊ हूँ, गऊ, काली गऊ जी। गरीबों का खून चूसना छोड़ दे सेठ, मेहनत की रोटी खाकर देख कितना सुकून मिलेगा, और ये गंदी चर्बी भी कम हो जाएगी। बेटा चाल भीतर। सेठ, कुछ और हो तो छुपा ले, थलताली दातू भी आने वाले हैं। रे बापू, लुट गए। ओ भाई हरी, ओ हरी, घणी देर होगी भाई। ओ धामा, धामा का तो कहीं अता पता ना चल रहा यार। हाँ यार, अभी तक नहीं आया वो। अब तक तो उसे आ जाना चाहिए था। हाँ रे, उसने चिट्ठी में जो टाइम लिखा था ना, वो भी बीतता जा रहा, पर उसका तो कहीं कोई अता पता ना। अबे, आज तक ऐसा नहीं हुआ कि धामा ने टाइम दिया हो और वो ना आया हो। वो आएगा, वो आ चुका। हाँ, मरा, मरा। चुप हो जा, चुप, धामा आ गया। अबे, आई तो गोली की आवाज, पर यूं पता चलिया आई किंगे से। अबे, खूब पता पड़ रही, लाला के घर तै ही आई। अबे, यूं इंगे से कैसे? अबे, चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा। चलो भाई, जान बच गई। हाँ भाई। पर यार, नू नहीं पता पड़ा, ये धामा आया किंघे से? ये तो राम जाने भाई ये। अरे राम ना, धामा जाने धामा। ठीक कह रहा है भाई, अब नीचे उतर ले। हाँ भाई, अब तो उतर ही ले, खतरा तो टल ही गया। चल साहब को भी जाकर रिपोर्ट देंगे। ले, ले मेरी बंदूक पकड़ ले। पकड़ ली क्या? हाँ, पकड़ ली। खींच ले। ए, खींच रहा हूँ। अरे भैया, मरवा दिया। हाथ गोड़ मरवा दिया तूने। अरे, तन्ने तो बिल्कुल तेरा दो चार जाबों में तो जम हो गए। मेरे बेटा बबलू, अब रोने तै कुछ ना होने का मेरे बेटा। रोवे ना बेटा, रोवे ना बेटा। अरे लेगे तो लेगे, पर बेटा जान तो बच गई म्हारी दोनों की। रोवे ना बेटा। अरे म्हारे पास क्या है, हम तो लुट लिए, कुछ नहीं म्हारे धोरे। ना सेठ जी, रोवे ना, जो होणा था वो तो हो लिया, इब तो मार पीछे पुकार है बस। शुक्र मनाओ मनोहर, तुम्हारी जान बच गई, पैसे तो और आ जावेंगे। अरे पैसे कौन सा पेड़ पे लगे हैं, मैं वन तै तोड़ के ले आऊंगा। हौसला रखो सेठ जी, इब रोणे तै कुछ नहीं मिलेगा। अरे जब कुछ भी ना मिला तो तुम के लेण आए हो यहाँ? सेठ जी न्यू कह्या करे हैं, स्याणा पूत तो क्यों धन जोड़े, अर माड़ा पूत तो क्यों धन जोड़े। ना हम तो थारा दुख बंटवाण आए थे। अरे हम बाबू बेटा भतेरे दुख बांटने को, तुम्हारी जरूरत ना हमें। कह्या करें दुख बांटने तै हल्का हो जाए सेठ जी। अरे हल्का, हल्का तो धामा कर गया हमें, सब कुछ लूट के ले गया, 1 रुपया भी ना छोड़ के गया। अरे बापू। हाँ बेटा। मेरे पास 1 रुपया तो हैगा? अरे बेटा, इस 1 रुपये तै के हो? अरे बापू, सुई धागा तो आ जावेगा। अरे बेटा, तू कह तो ठीक रहा। अरे गांव आळे तुम जाओ, हमने थारी हमदर्दी की जरूरत ही ना। अरे इब आए हो म्हारा तमाशा देखने। अरे आणा था तो जब आते जो धामा हमें लूट रहा था। सेठ जी, हमें के मरना था धामा के सामी आके? अरे तुम जाते रहो यहाँ तै। चलो, आजा बेटा, आजा बेटा। इब आए जब सभा लुट ली। इंस्पेक्टर साहब, राम राम। आड़े 12 बीघा में कोई दाणा नहीं। देखिए, हम कोशिश कर रहे हैं, आप लोग हमारा सहयोग दें। कोशिश, शुरू से कोशिश, कोशिश, कोशिश ही कर रहे हो। आज तक तम पे धामा तो पकड़ा ना गया। थारी मौजूदगी में धामा ने कितने डांके गेर लिए और थारे पे धामा का कुछ नहीं बिगड़ा। तुम लोग अपनी बक बक बंद करो। अगर इतना ही गुस्सा तुम धामा पर दिखाओ ना, फिर देखें कैसे डाका डालता है। यो काम इतना आसान ना जितना तम सोच रहे हो। साहब, झाड़ू फिर गई। राम राम दरोगा जी। अरे मैं कहूँ था ना थारे तै, वो ले जाएगा लूट के मन्ने। देखिए सब कुछ तो लूट के ले गया, कुछ भी नहीं छोड़ के गया। कैसी राड़ सी हो रही है सुबह सुबह? देखो, सेठ का गुल्लक खाली कर गया धामा। चाला हो गया भाई, यो तो रे। अरे, एक बार सुन तो सही। अब लाला अपना थिल पतल तै लोला होएगा। यार सतीश, आज तू कोई गाना सुना दे यार। दाना? ठीक है, अभी सुनो दाना। ओ ऐसा दाना सुनाऊंगा, ऐसा दाना सुनाऊंगा, ते सुनते थारी तबीयत खुश हो जाओगी। अरे बस तो ऐसा ही कुछ सुना दे तू। तो ठीक है, धातल थोड़े ता दाना सुना, धातल थोड़े ता। हाँ, धाकल अल्लाह छोरा, सुनो। ये बात ठीक है भाई, ये सुना दे भाई। मेरे दिल ने तल दिया ढाल, ओ तेला प्याल थब्बो। मेरे दिल ने तल दिया ढाल, ओ तेला प्याल थब्बो। चढ़ा ली सवेरी सवेरी। चढ़ाई ना सरदार। रामकिशन की लड़की की शादी में पैसे कौन देकर आएगा? सरदार, मैं दे के आऊंगा। लाओ सरदार, मुझे पकड़ाओ, मैं दे के आता हूँ पैसे। रहण दे, बैठ जा, गिर जाओगा ना तो। ये फौज है मेरी, इनको लेकर डालता हूं मैं डाका। ऐसे होते हैं डाकू, ऐसे होते हैं डाकू जो अपने बॉस से गिरे जा रहे हैं। आज कोई अकेला आदमी तुम्हारा सामान उठाकर भाग सकता है, एक अकेला हवलदार तुम्हें गिरफ्तार कर कर ले जा सकता है। ऐसे होते हैं डाकू। डाकू वो होता है जिससे धनवान खौफ खाता है, पुलिस दहशत में रहती है, माँ अपने बच्चों को डाकू का नाम लेकर डराती है, वो होता है डाकू। धामा तुम जैसों पर भरोसा करेगा? धामा अपनी जंग खुद लड़नी जानता है, किसी के भरोसे नहीं लड़ता। धामा ने आज तक जो किया है, अपने बलबूते पर किया है, और आगे भी जो करेगा, अपने बलबूते पर करेगा।